अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिकऋषिः श्रीसीतारामचन्द्रो देवता अनुष्टुप् छन्दः। सीताशक्ति श्रीमान् हनुमान् कीलकम् श्रीरामचन्द्र प्रीत्यर्थे जपे विनियोगः। ध्यायेत्ताजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थम् पीतं वासोऽवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नम् वामाङ्कारूढसीतामुखकमलमिलल्लोचनं नीरदाभम् नानालङ्कारदीप्तं दधतमुरुजमामण्डनं रामचन्द्रं ग्रन् रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसा महापातकनाशनम् ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जमामुकुटमण्डितं रामरक्षां पठेत् प्राज्ञा पापघ्नीन् सर्वकामदा शिरो मे राघव पातु भालं दशरथात्मजः। कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्रप्रियशुगी ग्राणं पातु मखत्राता मुखं सौभित्रिवत्सला सीतापतिः पातु हृदयं जामदग्न्यजे मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः सुग्रीवेशः कटी पातु सत्थिनी हनुमत्प्रभुः पूरो रघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकः जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकः आदौ विभीषण श्रीद पातु रामोऽखिलं वपु एताराम्बलोपेता रक्षाय सुकृति पठे सचिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवे पातालभूतलव्योमचारिणश्छद्मचारिणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षिता जगज्जैत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेत् तस्य करस्था सर्वसिद्धयः वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं समरेत् अव्याहताज्ञा सर्वत्र लभते जयमङ्गलम्। रामरक्षास्तोत्रं समाप्तम्। श्रीरामचन्द्रार्पणमस्तु।